आ जा, ठा ले इन पायां नै। यो आड़ै चौराया बणाया है, इसकै कती बीचों बीच धरणी है हांडी। ठीक सै। धर दूं अड़ै? आ धर दे, मेरे सर पर धरेगी। सारे गाम के चौराहे देख लिए। अड़ै बैठ जा अर धोक मार ले, अर धोक मारे पाछै बोल लिए मत ना। ठीक सै। आई बेबे, कितनी देर ना बोलना? निरभाग भाई रोई, ये धोक मारी थी, उल्टी फेर बोल पड़ी। कितनी बार थी ना बोलना? अरे पहली बार टूणा करे है के, 10 बार करवा लिया, सारे गाम की गाल छेड़ के गेर दी। इब न्यू कह कितनी बार थी ना बोलना, बोल के मार ले धोक, हाथ फेर ले नू। तेरी के, इन गाम की लुगाइयां धरण के गोली लाग गई, बेकार रांड, आए गए घरां की, धरण कितने सेवड़ा पसी क्या से, शर्म भी नहीं आवै ना। बाबू, चल ना उरै, क्यां रुक रहा तू? अरे चालूं के, देख, बहुत बड़ा टूणा करण लाग रही। आधा घड़ा ले रही है, पूरा भर ली है। Our new कर बेटा, उड़ै कौन चला पी, उड़ै के लिकड़ांगे इस गली तै। सही कहा बाबू, अपणा तो परै को टळण में फायदा सै। और परै नै आ जा। देख, इन रांडां नै शर्म नहीं आंदी कती भी। शर्म तो बेच खाई बाबू जमा। डूब के मर जा। सांझ का सीळा दिख रही है। इसे इनके घर आले पावेंगे, कम से कम नू देखना चाहिए। ओ बाबू, मन्नै तो एक और दिखा रोल है, ये तो अपणे आली है सै। अरे, अपणे आली सै के? और बाबू? चाची, फिर नू कर, करण दे अभी, और परली गली में चल पड़। चल, परै नै को चल रहा है आपां। हाँ, आ जा। चल, चलेंगे। चल बेबे। ओहो, फिर मर तो चल बेबे, मन्नै कती बोलना कोनी। चल बेबे। चाल ले, टेक ले, पाछै मुड़ के भी ना देखणा। चुपचाप चल ले जा बस। आ जा, पहले 16 पा भीतर धरिए। हाँ, अरे बड़ा वो मंत्र नहीं दिया था, वो स्याणे कै लेके गई थी, वो मंत्र नै बोल चार बै, चक्कर काटती काटती हाथ जोड़ के नै, फिर भीतर नै जाणा। हाँ, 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 हाँ। दो, दो बार और घूमणा है। हाँ, तीन, एक बार और। ए बाबा सुणिए। हाँ बस ठीक सै, बोल सकै, हाँ जा। सब किमे करके देख लिया, कौन जेठाणी इतनी करै है देराणी खातर। लोगां लिहाजी करणी पड़ै है मन्नै, लोग नू कह देंगे, खुद नै तो दो छोरे जाम दिए अर बैठण की ना सोचे, तस लाग रही है। गाम तै कती लिकड़ के ना जब चौराहा टोह्या है, इन चौराहे पे तो माथा मार मार के नै छिक ली मैं, अर दो घूंट चा की भी चढ़ा लिए ना, लोग नू कह देंगे, बाबू नै भी आणा था। अरे रीना बेटा। हाँ बाबू। शिखर दोफारा धर आया था मैं, लोग देखेंगे। बाबू, शिखर दोफारा धर रहा था, 5 बज रहे थे और स्याणे नै नू ए कही थी, अक ना घणा दिन लिकड़ रहा हो और ना घणा अंधेरा हो, नू दिन छिपू छिपू हो ना, जब धर कै आणा है। फिर मुंह तो ढक लिया कर कम तै कम है। तू उड़ै कौन था गाल में? बेटा, कोई ना कोई देख लेगा, कल नै म्हारे ताईं के कहेंगे? तो बाबू, आगे तो ध्यान रख लूंगी, आगे तो के ध्यान रख लूं बाबू, मैं तो नू कहूँ बस वो जो धर कै आए हैं ना हम, न्यू कही थी ना, कोई उसके फटपेड़ में आ गया ना, सारी अला बला नू लिकड़ जाएगी अपने घर तै। बस बोहड़ के तो ऐसा काम करणा ही ना पड़ै बाबू, सूत आए जाएगी, बालक होए जाएगा। ठीक सै बेटा। हाँ। भगवान इसकी सुण ले तो। अब और के बाबू, इसे के मारे तो दिहाड़े भरण लाग रही हूँ ना, तो कौन जेठाणी इतने दिहाड़े भरै, नू बता। कोई कोनी करे बेटा। दूसरी तो नू सोचेगी, अच्छा ना बालक होए, अच्छा इसका हिस्सा तेरे बालकां का नाम आओगा, हैं? पर मन्नै ऐसा हिस्सा ना चाहिए, हराम का के काम आएगा रे बाबू? ए बेटा, यो भी तेरा भाग करोड़ा किते न किते काम आओगा। देखो बाबू, आओगा कि ना आओगा, मैं तो छिक ली कती पापड़ पेल पेल के नै, बेरा तो पाछली कोई लाग लग रही इनके घर की है, जो इसकी गेल्यां लाग के हाटती आगी। बेटा, डॉक्टर नै तो मना कर ए दी, के करां, के बेरा भगवान नू ए सुण ले। हाँ, तो लाग तो इस चक्कर में रहे हैं बाबू, किते ना किते सूत बैठ जा। हो जाएगा, हो जाएगा, सारे काम ठीक होंगे। 10 तो स्याणे बदल लिए, हो जाएगा। भाई। अरे स्याणे कौन से नुए आज के टाइम में नुए बैठे सैं? अरे कोई 21,000 मांगे, कोई 11,000 मांगे, उनका बालक हो गया ना तो 51,000 रुपये लेंगे। और जो से स्याणे नै यो कर्मकांड बताया था ना, 50,000 मांगे थे, 25,000 तो दिया ही, और 25,000 तू गेर दिए फोन तै। के नाम बता था वो? मैं तो नाम भी भूल गई, और ढाल का एक नाम तो था भी कोनी, तीन तीन नाम तो जुड़ रहे थे। ए बेटा, पीसे तो करवा दे, पीसे की चिंता ना करे, बस एक भाई आ जाए घर में। हाँ बाबू देख, भाई की अर बेबे की तो ओटी नहीं सै, बाकी नू कहवै था, अक जोकर जुकर मैं कहूंगा ना, न्यू न्यू प्रक्रिया कर दी, तो बालक जरूर हो जाएगा घर में। फिर ठीक सै। हाँ। अरे मेरे पोते कद आओगे घर, तुम जा रहे उड़ै? ओहो बाबू, काल ए तो गए सैं, कौन से घणे दिन हो गए। और मैं तो न्यू कहूँ, जब ते टोणे टणमण चाल रहे हैं ना, बालक अपने मामा के रह जावें तो ठीक सै, गलत असर पड़े उन पे भी। ए बेटा, ठीक कहे तू, बाद में आ जाएंगे कोई ना। अरे या बाबू, बेरा नी के बबाल टोक ल्याया है। अरे एक भी तो खूबी कोन्या, मन्ने नू कही थी पाणी ल्या दे, चा चढ़ा दे, आड़ै आके खड़ी होगी, तेरी बुराई ना कर रही, तेरे बारे में बात करण लाग रही सूं। तो चाय कोन चढ़ाई है के इब ले? 24 घंटे नू चाहिए ना, कदे मेरी बुराई करती हो, बब्बू आ गया, उसका आदमी आया, कदे मेरी कानाफूसी कर देवे। बहम घणा राखे भाई। हाँ रे। बैठ तो जा बाबू, खड़्या रहेगा तू भी। हाँ, बैठ बाबू, उसके हाथ ते पी ली गड्डो, मैं ले आऊं बना के ना। जा बना, जा। बेटा, चाह ना रहण दे, रोटी खा लूंगा मैं तो। ना, मेरे खातर चाह बना दे बाबू तो। न्यारी न्यारी फरमाइश बता, ये बेरा है पूरा गाम काट के ना, जब तो वो टूणा करके आई हूँ। भाई, ये बड़ली बहू निभा रही है ना, कोई कोनी करा जिठानी। कहो तो ले खैर ठीक के सवाल। हाँ, या बाण समझ की नो चले भाई, इसके भी कोई बालक हो जा। कोई नहीं, हो जाएंगे बाबू, सारे काम ठीक होंगे, इतनी मेहनत करण लाग रही है। अरे बाबू ले, ये तो चाय बना दी उसने, मैं बनाऊं रोटी, इतने चाय पी लो। ले चाय पी ले बेटा इतने। भाई। और सुना है के? हाँ। पीसे याद ते गेरिए। अरे ओहो। अब मुकेश पे ले लिए, 25 तो मैंने गेर दिए थे, लिए थे एक दिन उधर। मुकेश ने कह दिया 25,000 दे देगा। ए बेटा, मैं दे दूंगा, मुकेश पर नहीं देंगे तो। होंगे क्या तो कौन बाबू कड़े ले जा और रुपये बता। हैं, इसी वा बन्नो कोनी, एक रोज के सूट सिमा के पहरे है। ठीक से, तो क्यों चिल्लाओ है इतना? तो अपने बाप का खातिर इतना तो करेगा। हाँ, ठीक है बेटा। हाँ, ठीक से उसको मांग लियो। ठीक है बेटा। अरे यार, तने बेरा कोनी के, रविंद्र का घर का पाछे ना यार। हाँ, मैं तने गाला में पा जाऊंगा, चल, मैं हाथ कर दूं, आ जाइए तू। ठीक से, ठीक। ए, पाछन जाए खड़े हो। अरे उरे, पाछन देख उरे ने। ठीक, ठीक है। पेटी के तो बड्डा घड़ा धर रखे हुए तो। चला जा, देख उरली कानी। बाबू। हाँ, आ गया के? आ जा। के आ गया बाबू? भाई, सुन मेरी बात। वो बता दे भाई प्रदीप, तू बता दे। ओ भाई। अरे भाई, मेरी सुन ले एक बार। आज तो करड़ा काम हो गया। के बात होगी? छोटा का फोन आ रहा था बाबू, और हाँ। पेन ड्राइव देनी थी उससे। हाँ। मैंने कही, मैं आज लिखा नहीं। हाँ। एक तो गाम का परा ने बुला लिया। हाँ। बस बेरा कोनी, वो ढाणी किसने टोना कर रखा था। मैं कहूँ, मैं ऊपरा देखा ना रहा था, लात लगी। हाँ? अरे, फोड़ दिए करम तने। क्या गलत मारा है? मैंने देखा कोनी, बेरा कोनी बाबे उड़े। लाल रंग की वा बंध रही थी के? हाँ, हाँ, और बड़ा वो टेक रखा बड़ा घड़ा। गाम ते लिकड़ का चुराहे बना उड़े। और ले बाबू, ये तो दोनों लोग लुगाई निर्भाग से। के लिया आया? अरे मामे करके आए थे टूणा। तो हम क्या टूणा करते हैं हो? थारे खातर करना पड़ रहा है, तेरी क्यूकर बंस बेल चाल जा। भाभी, नू कोन चाल्या करे। एक बात बता बाबू, कितने हॉस्पिटल में जाया मैं, डॉक्टर ने जवाब दे रखा है, तो फिर तुम क्यों इसके पाछे पड़ रहे हो? अरे छाने नू कहने लग रहे, बालक है तेरी किस्मत में। भाभी, मैं इनको कहूँ, देख, फालतू दिमाग खराब तो करे ना। तेरे ऊपर का ना तेरी बलियान वार के लेके गई थी, उस छाने ने सुनते नू बता दी, अक बालक तो सै, अरे एक नहीं, दो दो। तेरे पे पूछू था ना बनियान कड़े है वा? बाबू, 750 रुपए बनियान मंगवाई थी ऑनलाइन, एक बार पहरी थी, अगला ही दिन कर दिया खो। भाभी, इन चक्कर में ना पड़े तू। निर्भाग से, उसने कोई सी नौकरी 7.5 साल ही बलियान ऊपर गवारनी से, इन्हें बताई क्या तो कोनी, और सस्तारी दे दे रे। तो भाभी, इन चक्कर में ना पड़ो तो मैं भी कहूँ, बाबू। अरे तू चुप रह। सारी रात रोई जावा बैठी बैठी, तम एक आधे मिनट तो सांस ले लेने दो। अरे बेटा, कोई बालक हो जाएगा, उसकी भी गोद भर जाएगी। अरे देख, तेरी भाभी कितना जोर ला रही है, बकवास करने लाग रहा। अरे यार, तेरी भाभी तेरा फायदा खातर कर दी होगी। करे नासियो तो, इन्हें कह दे 25,000 रुपये गेर दे उस खाते में। इब क्या के रुपये होते, जद काम में नहीं बनया तो? बोलो रे के, काम में नहीं बनया के, 3 घंटे के? बोल ले। 3 घंटे मंत्र मारे उसने, उस हांडी का मैं। तो मैं 3 घंटे में मारे हूँ मंत्र उसको दोहरा है। अरे क्या है ये मंत्र यार, एक बात बता, इतने इतने पीसे तो मैंने ऊपर खराब कराना गिरे। 25,000 रुपया मैं खा लूं और वह खा ले तो आपे हो जा बालक। अरे खान तो बालक हो जाएगा, बकवास करने लग रहा है। डॉक्टर ने खून की कमी बता रखी है बाबू, खाओ पियोगे तो खून आपे पूरा हो जाएगा, बालक भी हो जाएंगे। क्या कराना लग रहे हो तुम यो? तू खवा लिया, कितना खवाओगा अपने बन्नों ने, पर उसके रुपये क्या दे गेर देगा? कल मेरे बालका की मैं कर दिया था, असली सेवड़ा सा वो। और खान पीन की अपने घर में कमी से भाई, ऐसी बात करने लाग रहा है। एक गुट छोड़ रखी है मैं। तो या ले ले, तेरी ती लाई थी। पर लिखा ने सरकार ना करी है। तो उसने और बना दे, घणा जी लकड़ा है तो इसका। अच्छा सुन मेरी बात, 25,000 तेरे दो हैं तो गेर दिए, ना मैं गेर दूंगा। बाबू, क्यों लुटना मांग रहे हो तुम? लुटना रे, रात दे तो जा लिए कि मैं फेर हाथ पांव जोड़ लूंगी जाके ने। ठीक से। हाँ। वाले बाबू, ठीक से। अरे कोई बालक सा हो जाएगा, मन में भी खुशी हो जाएगी। बाबू देखा? सुखी तो मर्द इनकी नीत कोनी, पर मर्द बीरा की दोनों की। दोनों नुकसान के राही। हाँ। क्यां में बरकत नहीं इसके, किसे काम में बरकत नहीं इनके। अरे प्रसाद धोक पूजते इस तरह के काम खुद के रुपया का होया करे, ये खुद का रुपया ला के राजी भी कोनी एक भी। ये भी इतनी मेहनत करी थी और उसने भी बिगाड़या है। और ऊपर तै नाक में न्यारे मारे है, न्यू कह ना करवाओ किमे भी बोल। एक तो इसका भला करा सां, तो बाबू, बैठा रहना। मेरे पे ध्याड़े नहीं भरे जाएंगे, ले। देश में लुगाई की तो गाल खा ली मन्ने, हांडे जा टूणा करती, दिन में छोड़ती ना, रात में छोड़ती ना। वो बात हो रही है। कोई बात ना बेटा, हाँ। इसका ही भला हो जाएगा। कितनी सोचो बाबू, इतना सोचते। ले। ठीक सै बेटा, देख लो, कोई बात नहीं। अपने के कमी है, बालकां की कमी नहीं होनी चाहिए, सारी चीजें ही मौज रही। होका लेना है के बरकी? ना, बस जाके आऊँ एक बार प्लाट कानी। ठीक सै, जाया। के बात होगी? हाँ? कुछ ना। तो रोण क्यों लाग रही है? उरे एक साइड में आके ना बैठ गई। रोऊं ना तो करूँ के? देखी ना तेरी भाभी कितनी भूंडी ढाल पीछे पड़ रही है। ज्यादा परेशान ना हो मोनिका। परेशान तो मैं हो ली, और मेरा ऐसा जी करे कि फांसी के लटक जाऊं मैं। है पागल, ऐसा सोचा करे है, फांसी क्यों लटक जाएगी? न्यू बता, क्या कमी अपने धोरै? कमी तो है, जब बाहर जाऊं तो गांव की लुगाई मन्ने ताने दे दे के मार दे है, और घर में तेरी भाभी, के नहीं करती मैं। और मेरे किस्मत में सुख नहीं लिख रखा, बता मेरे हाथ में बात हो रही है। देख, ज्यादा बाहर की बात पर ध्यान ना दे, एक कान तै सुन, दूसरा तै बाहर काढ दे। मैं रोज रोज परेशान हो ली इन बातां तै। मेरी बात मान, भाभी भूभी के चक्कर में भी ज्यादा ना पड़े, ठीक सै? तू तो बाहर नै लिकड़ जा है, घर में रहूं ना मन्ने बेरा है, क्यूकर जी तोड़ रहूं मैं। और बात तेरी भाभी की कोन्या, देखता नहीं तेरा बाबू और तेरा भाई क्यूकर पीछे पड़े रहे, बालकां के अलावा कोई दूसरी बात नहीं पांदी उन धोरै। के मेरा जी नहीं दुखता? और मेरी मानो ना तो थम एक काम करो, थम दूसरा ब्याह कर लो। तेरा दिमाग खराब हो रहा है मोनिका, के बोलण लाग रही है तू? मैं सही बोलण लाग रही हूँ। इन रोज का ड्रामा तै मैं दुख पा रही हूँ। मन्ने बेरा मेरे जी में के देख मोनिका। छोड़ ना। प्यार करूँ यार तेरे तै मैं। यार किस तरह छोड़ दूँ मैं? यार प्यार के मैं ना करती, लेकिन जब भगवान ने यो सुख लिख्या ही कोन्या तो मेरी गलती है इसमें? तो मैं तेरी गलती बताऊँ इसमें? तू नहीं, तेरे घर के देखे ने, जीणा दूभर हो रहा है मेरा अड़ै। देख, आप इस दुनिया में एकले तो सां कोनी जिसके गेल या दिक्कत आण लाग रही है। इस दुनिया में बहुत घणे माँ बाप इसे हैं जिनके बालक कोनी, तो वे के मरे जा हैं। तन्ने ना बेरा मुकेश, जो एक लुगाई ने ताने मिल्या करे ना, उसने बेरा है क्यूकर उसके ऊपर बीतती होगी। तो एक काम करां, हाँ, अनाथालय में तै ल्यावां बालकां ने, ठीक सै, इनका मुंह बंद हो जाएगा। तेरे घर के मानेंगे इस बात ने? अरे मेरे घर के क्यों नहीं मानेंगे यार, उन्हें जब माँ बाप का प्यार मिलेगा। जब मानते तो ये टोने टोटके ना करवावे। अरे तो मेरा डॉक्टर ने जवाब दे दिया। तो फिर जिद्दे तो मैं कहण लाग रहा हूँ। मेरी मानो क्यों, तू खुद दुखी हो रही है। थम ना मेरी मान के दूसरा ब्याह कर लो। ना मोनिका, यो काम मैं कदे भी ना करूँ। मैं हाथ जोड़ूं थारे, थम तो मान लो मेरी बात। तू पागल हो रही है मोनिका? तू मेरे ते दूसरा ब्याह करने की कहण लाग रही। इब तू भी इनकी साइड होगी के? कम से कम तू तो मेरे साइड रह। मैं इनके साइड कोन्या हुई, लेकिन होण लाग रही है। ये 24 घंटे तेरे दिमाग में फितूर पाड़ी रखेंगे, तेरे में कमी है, तेरे में कमी है। न्यू कोनी होया करे। थम न्यू बता, मैं करूँ तो के करूँ? थम बता दो। तन्ने किमे कोनी करना, मैं न्यू कहूँ, बस तू अपना आराम ते रह, ठीक सै? और किसे के बारे में किमे ना सोचे, मैं हूँ जद तेरे साथ। बालकां की चिंता है ना, बालकां ने ल्यावांगे आपां, उन्हें माँ बाप का प्यार मिलेगा और आपां ने बालकां का, उनकी जिंदगी बनेगी। जद आपां माँ बाप नहीं बन सकते, आपां ने या बात का बेरा है, तो फिर क्यों इनके पाछे पागल हो रही है तू? ठीक सै। मैं समझा दूंगा इन्हें भी, आगे तो नहीं बोलेंगे तन्ने। और जब बोलना है तो देख, सब ने पोता पोती चाहिए है, माँ कोनी, नहीं के बेरा, माँ तो बाबू ने फिर भी समझा दे। मैं समझूं मुकेश तेरा दुख ने, पर मैं भी घणी दुखी हो ली। मेरा दुख कोनी यार, मेरे तो इस बात की खुशी है कि इसी टाइमिंग पर भी तू मेरे साथ सै। बस टेंशन ना ले ज्यादा, खड़ी हो जा। मोनिका। हाँ बाबू। बेटा, इतना वजन लेके कित जा है तू? बाबू, कूड़ा गेरण जाऊँ थी। बावली बेटी है के? बाबू, कमाल कर रहा, वजन ने के वजन ले रही है? अर कौन सा इसके पेट में बालक सै, तू ढाल नाटण लाग रहा वजन लेके जाण ने। ए बेटा, फिर भी घणी कमजोर सै, बाहर भीतर का काम तो कर लिया कर। इतनी मेर ना लिया कर बाबू, ठीक सै, एक बंदड़ा तो सिर पे बिठाए रखा है तने, इन और सिर पे बिठा लेगा। कोई बात ना बेटा, इसके के हाथ की बात सै और इसका के दोष सै? के करे बेचारी, 24 घंटे इसकी गेली ना पड़ी रहा करे। बाबू, मेरे के सींग लाग रहे हैं, 24 घंटे इसकी गेल्या पड़ी रहूंगी मैं, और काम तो करेगी। ए बेटा, घर का कर लेगी। इब सर पे क्यूकर बिठाऊं इसने, न्यू बता दे। कोई बात ना बाबू, गेर आऊंगी, अपना ही तो घर का काम सै। हाँ, देख, इसने कोई दिक्कत कोना बाबू, तू क्यों दिक्कत मान रहा है बेफालतू में? ए बेटा, तू इतनी स्याणी शरीफ कोना बाबू, जितनी दिखा है, इतनी मेर ना लिया कर इसकी। मेर कोन लेंदा, मन्ने तो दोनों एक सी लागो हो। दोनों एक सी क्यों बाबू? तन्ने तो मैं बाद लागनी चाहिए। अरे यो घर के चिराग मन्ने दे रखे हैं इस घर ती, इसने के दिया? मुस्सी तक जामी ही ना आज ती। ए भगवान इसके भी देगा के दिन के। हाँ, इसी आगे ना होया करते बाबू, कौन से लेख उघड़ के आ रहे हैं बेरा ना इसके, कौन से बुरे कर रखे हैं पाछले जन्म में। ए बेटा, अपना मुंह तै न्यू नहीं बोल्या करते। और क्या बोलूं बाबू, न्यू बता, हैं? लुगाई तो मन्ने ताने दे दे के ना मारन लाग रही है, अक जानबूझ के, या किमे ना किमे चक्कर रच रही होगी, या ना बालक होण देती होगी, हैं? अक सारी घर धरती अपने बालकां का नाम करवा देगी या। तो बेटा, दुनिया का के मुंह पकड़या जा सै, कहणिया ने कहण जाण दे, तू क्यों चिंता करे? तू तो अपना फर्ज निभाने लाग रही है। मैं तो निभाण लाग रही हूँ, मैं तो न्यू कहूँ बाबू, घर का काम तो करेगी, इतना सर पर ना बैठाओ इसने। ए बेटा, ठीक सै, कहण की टाल कर दूंगा। पहले की आई गई हो रही हूँ मैं, ना कै साल हो गए काम करदी ने, इब या छोटी है तो घर का जिम्मेवारी आज समझेगी, जब तो आगे तो निभाओगी। ए बेटा, मैं तो न्यू कहूँ था, घर की जिम्मेवारी आज ताईं तन्ने संभाल रखी थी। तो बाबू, भतेरी संभाल ली, मैं संभाले जाऊंगी के? चल ठीक सै बेटा, आगे मैं फर्ज कोनी। आगे तै कहण की टाल कर दूंगा बेटा, तन्ने बुरा लागे या बात कहूँ बाबू, लागे बुरा, बुरा क्यां तै कोन लागेगा? या तो बड़ी प्यारी लागी तन्ने। ठीक सै, रोटी बना दियो तो घाल दे, बता इन्ने छो भी आण लाग गया इब। ठीक कहूँ, उसकी देही में जान तो है कोनी। डॉक्टर पहले न्यू कहे, इन्ने खुआंदे पींदे कोनी किमे। ठीक सै। बेरा ना के दिमाग मारी सै, करेंगे उड़ै आले कर लेंगे, ठीक सै, मन्ने के, बहू कमजोर सै, जान तो बाबू। हाँ बेटा। तू के एकला बड़बड़ावै है? अरे के बड़बड़ाऊं प्रदीप? ये बुढ़िया ने समझाया कर बटली ने भाई। क्या तो, के कर दिया उसने? अरे वा मोनिका गेली पड़ी रहे है भाई। वा इसी कमजोर सी है, बाहर जाती गोबर गाबर गेरण, कूड़ा गेरण में। किते चक्कर आगी पड़गी तो मुश्किल हो जाएगी भाई। बाबू, एक बात बता, घर का ही तो काम सै, अर घर का काम करे तो आदमी माड़ा कोनी होया करता। या देख देख जली जा है, इसके न्यू हो ही रहा बाबू, अक सारा काम बड़णिए कर ले, इसने खुद ने ना करना पड़े। अरे बेटा, कोई बात कोनी, फिर भी समझा दिए, तेरा समझाण का फर्ज सै। बाबू, समझाण ना तो मन्ने के बता के, ये समझाऊंगा, मैं तो कर लूंगा उसका गेल्या बात है। ठीक सै बेटा, कह दी, कोई बात कोनी। अर एक बात और सै भाई। हाँ। न्यू सोचा हाँ, इसके कोई बालक सा हो जाए ना, तो भाई, मैं सुख तै मर जाऊंगा। तो बाबू, एक बात बता, आपां ने अपनी ओर तै कोई कसर छोड़ी है के? डॉक्टरां के दिखाण में, स्याणे सपट्यां के दिखाण में, आपां तो अपना काम करने लाग रहे हाँ। कोई बात ना बेटा, ये तो कर्मां के लेख सै, के बेरा किस गेल के बन जा। फिर बुढ़िया ने न्यू कह दिए, घणी गेली ना लागी रहे भाई, दोनों बराबर सै मन्ने तो। ठीक सै बाबू, कर लूंगा मैं बात, इब्बे कह दूंगा उसने या बात तो मैं। ठीक सै बेटा। और किमे बात हो तो बता। ना, और कोई बात कोनी भाई, और किस बात की कमी है अपने? ठीक सै, तो मैं इब्बे करके आऊँ बात उसके लिए। ठीक सै बेटा, समझा दे थोड़ा बहुत बुढ़िया ने। किसी बात कर रही है माँ, तेरी तरकीब फैल हो सकै के? हाँ, हाँ, टाइम टू टाइम दवाई खाणे में मिला के न दी है। 15 दिन की और रह रही है इब्बे, चिंता ना करे। जब न्यू लगेगी ना, 2-4 दिन की रहगी, मैं पहले ही बता दूंगी, मंगा दिए तू। मैं क्यूकर देख सकूं थी माँ? अरे, 5 किल्ले की बात थी, मेरे दो छोरे हो रे। आजकल बालक न्यूए ब्याहे जा के, दोनों भाइयां के 5-5 किल्ले। के बकवास कर रही है यो? हैं? तो तन्ने सारी बात सुन ली है मेरी? सुन सुन को ली, जो इतने ड्रामे खंडा रखे हैं ना, सारे का बेरा पाट गया। आराम तै बोल ना, अपने बालकां खातर तो करया जो कुछ। रा अपने, ये बात है, ये और किसे का है? मुकेश भाई कोनी मेरा? तो भाई है तो आज है, कल न्यारा भी हो जाएगा, फिर अपना के बोच दूंगा मैं। कल तू बकवास करी है तो। किसने सिखाई है ये चीज? तेरी माँ ने? सिखाई कोनी, मेरे अच्छे खातर बताई है। एक बात बता तू, आज के टाइम में ब्याह कित हो हैं? छोरा के 2-2 किल्ले आओगे बाटा, कौन ब्याह देगा? और देख, 5 किल्ले तेरे, 5 किल्ले मुकेश के। अरे पापण है, किसे का हक खा की तू आपका खुद का बसाऊ सोचा है के? शर्म आनी चाहिए तन्ने थोड़ी बहुत है। लुगाई है तू। तो अपने बालकां के बारे में तो सब सोचे हैं। धर दूंगा इब्बे दो चार और मैं। मन्ने सोच लिया तो मन्ने के गलती कर दी इसमें? तू न्यू कर, बाहर जा। तो अपने बालक ने गोद दे देंगे एक ने। तू ये और खा गई रैप पे ही बे, अकुए चाल पड़ेगी। घरां ना बताइए ना तू, ये मैं के जवाब दूंगी बाबू ने भी और मुकेश नै। अच्छा, तो तू इब नू चाह है इस तेरी साजिश में मैं भी तेरे गेल्यां मिलके अर मेरे ही भाई का गला घोट दूं। अपने बालकां का फ्यूचर। बकवास करे है, हैं? किसने कही ये चीज करण की? मन्ने कही थी? माँ ने। मन्ने कही थी के? माँ ने कही थी। नू कर, तू तेरी माँ धोरै ही जाइए। बाहर। खड़ा है बाहर। चल। चल, लिकड़ बाहर। सुन तो, सुनो। अरे प्रदीप, के बात होगी? क्यों तमाशा करी राखो यार 24 घंटे? के बात होगी रे? किमे बात कोनी बाबू, देख। हाँ। आंदे ने हॉस्पिटल में गया था। अच्छा। वो डॉक्टर का फोन आया था, रिपोर्ट ठा ले जाइए। राजी हो जा बाबू, दादा बनने वाला है तू। अच्छा रे। हाँ। मतलब मैं प्रेग्नेंट हूँ? हाँ। अर तामी के तमाशा कर रहे थे यार, सांझ के सिले? के बात होगी? के लुको रहे हो म्हारे तै? बता तो दो। मैं खुश होके आया और लाग रहे लड़ने खातर। बेबे, बात क्या होगी? मन्ने तो बता दे। के बात होगी प्रदीप? भाई, ये अपना मुंह तै बता देगी तो ठीक सै, अर नी मैं बताण लाग गया ना, मन्ने छो छो में एक आधा और उड़। अरे क्यों इसी बात करण लाग रहा है? सांझ के सिले खुशी का माहौल में तू बात के हुआ, बात बता ना मेरे भाई। अरे इस घर में सबकै खुशी है, एक इसने छोड़ दी, इसकै खुशी कोनी। बस यार, डट जा, के बात हुई, के बात होगी भाभी, बता। अरे मेरे तै बहुत बड़ी गलती हुई है मुकेश। गलती हुई है? देख, बात तो तुम, खुशी का माहौल है, खुशी का मौका भाई। देख भाभी, जो भी गलती हुई ना, माफ कर दे, ठीक सै? मैं नहीं चाहता इस घर में किमे दुख की बात रहे। पहले तो सुन ले, अगर तू माफ कर सके तो देख लिए। के बात होगी भाभी? मैं इसने दवाई दिया करती खाणे में मिला मिला के, अक कदे माँ ना बन पावे। के बात करण लाग रहे भाभी? तेरे हिस्से की जमीन भी मेरे बालकां के नाम आ जावे, ताकि कल ने मेरे बालक जब ब्याह जोगे हों तो उनके ब्याह में कोई दिक्कत ना आवे। अच्छा, मैं भी नू सोचूं कि ये रोज मन्ने दूध में के मिला के दे है। प्रदीप, देख भाई, इसने दूर ले जा मेरी आंख्यां तै, देख, सही बताऊं तन्ने। मैं पहले ही कहूं था, मैं पहले बात सुन ले। तू मांग लेती। आए बेटा, एक घर तो डाकण भी छोड़ दिया करे, तू तो घर में डाकण सै। अरे बाबू, मेरे पर रुपये लिया करदी, मैं आज स्याणा के ले जाऊँ, आज इसके ले जाऊँ, ये तू ये करवाया करदी, किसके ना? इतने करवाया करती तो इसते न्यारे। ये बाबू नू करूँ हूँ, मैं नू भला करूँ हूँ। नू सोच के देख, जब औरत के बालक ना होंदे ना, के के सुननी पड़े उसने। अरे ये सारा ना इसकी माँ का गल्ला है, इसकी माँ का गल्ला मिलके करे आयो। अरे नू कर, तेरा बोरिया बिस्तरा ठा, और आपकी माँ धोरै। ना, ना, ऐसा मत। लिकड़, मन्ने कोनी इस बहू की जरूरत है। या उम्मीद नहीं थी भाभी मन्ने तेरे तै। माँ कोनी थी मेरे, मैं विश्वास करा करता तेरे पे। किस बात की कमी थी इस घर में? मन्ने सिर्फ मेरे बालक दिखे बाबू। ए बेटा, म्हारे बालक कोनी के? इनके बालक ना होंगे तो मेरे छोरे ने गोद ले ले। ले जा प्रदीप, इसने देख, मैं सही बताऊं, ये मेरे पे किमे गलत हो जाएगा। लिकड़। लिकड़। चल। घर के घर में बाबू बता। बेटा, जान दे। अरे जे कल बालक हो गया बाबू फिर? भाई। पाछे तो फिर घेटी में गुठा दे दिया, कौन संभालेगा? बहुत माड़ी बात करी है भाई, बहू ने तो। अरे मैं इतनी अच्छी ला रहा था इसने। मन्ने ये बेरा पाट्या बाबू, फोन पे आपकी माँ गेल्यां बात करण लाग रही थी, अर बेरा नी के के बकण लाग रही थी। भगवान कसम, मेरे तो उड़े आग लगी थी। बाबू। अरे जद मैं सोचूं बोहड़िया में किम्मे कमी कोनी, भगवान म्हारी कोनी सुणता। मन्ने के बेरा था। बाबू, कितने हॉस्पिटल में जहर भर राख्या इसके पेट में। सारे डॉक्टर समझ तै बाहर हो रहा था, के सौदा हो रहा है यो। भाई, घर में दुश्मन हो जाना है, बाहर। बाहर क्या की जरूरत पड़ेगी भाई, फिर बता। चलो ठीक सै बेटा, कोई बात नहीं, परमात्मा सब भली करेंगे। ले इसने धर दे दवाई है इसमें तेरी। वो सुख देणिया है, वो दुख देणिया है, और चिंता ना करे। और प्रदीप, सुन मेरे बेटा, कोई बात नहीं, उससे गलती होगी। बाबू, ये गलती कोनी बाबू, देख। बेटा, कोई बात कोनी, लालच में आ जाए इंसान। तो इतना भी आंधा नहीं होना चाहिए लालच में बाबू, अपने घर क्यां के नुकसान करण लाग जा। बेटा, नू कह रहे, गलती तो भगवान भी माफ करे, कोई बात नहीं, उसने एहसास हो जाए ना, वो है बहुत सै। प्रदीप देख, एक रिक्वेस्ट है भाई तेरे तै, जब उसने उल्टी लिया है ना, तो अपना न्यारा हो जाइए। ना, मैं ल्यांदा कोनी भाई। मेरे।